सारा ए जमाना बदला बदला लागे है। हैं? ऐसा है कि हो। अरे, न्यू क्यूकर चाणचक? बस आ गया, राम राम। राम राम, राम राम। मेरी नणद ने ना लिया आवै? बस। एकला ए। कोन्या ल्याया सुदेश तेरी नणद ने। राजी खुशी आया सै के मीटिंग बजा आया? राजी खुशी आया हूँ, के बात, आ ना सकता के? मखा कई बहन। के मैं राजी सी ना हुई। जूत बजाए राखै सै। मन्ने आज की ना देखती तन्ने। चोखा। होगी। पर चलो, या भी शुक्र है। पर तू न्यू बता, मैं आ ना सकता के, हैं? मेरे जचती सी तो सै कोन्या, पर चलो, एकला मैं न्यू कहूं थी गैल लिया कोन्या। रेखा ने। राजी तो कोन्या लागती मन्ने तो। ना, कति राजी सूं। फेर के मैं चाह पाणी, पाणी पात मंगा, हैं? बेटी, चाह पाणी ल्या, पाणी ल्या दे पहले तो। पंखा, पंखा चला दो। ले, मखा खुले में हवा लागै थी। लाइट है कोन्या। ले पाणी, ऊपर राम राम। राम राम। बहू भी इसी लागे के मैं तेरे की तरियां मुंह सा चढ़ा रही है। बताऊं, जुकर तू बाळकां की गेल्यां राखै ना, न्यू की गेल्यां ना करिए। के कर दिया मन्ने बाळकां गेल्यां? मन्ने बाळकां के चोटकी भर के राखूं सूं मैं। चोखा चोखा, पर मैं न्यू कहूं म्हारी बहू घणी बढ़िया सै। तू भी ना सुदेश खामखा की बात करे जा है कोन्या। मैं तो न्यू आया था, बस मखा ले हांडा, हैं, ससुराड़ में। राजी सूं मैं तो, बहुत राजी हुई, पर मखा फोन फान ना करया चाणचक कदे। म्हारी सासू ए थी इसी जो कामल थी। ओ, मजाक कर लिया तो तू तो बुरा मान गया। बुरा मानण आली बातें कर दी, बहू भी के मैं सही तरियां ना बोली। ल्या, के मैं बनवाऊं सूं हलवा पलवा। अक बूरा भेज दूं, बता दिए। जो जी करे वो बनवा ल्यो। तेरे नखरे तो ना आड़ै ना करे। हवा तो बढ़िया लागे है गैलरी में भाई। ओहो हो। के मैं होक्का पाणी भी, बाहर कित गए? कोन्या बोलते कोसा भी। मीनाक्षी। हाँ माँ। बेटी, दूध तड़ावै है। हाँ माँ। वो न्यू कहवै था तेरा फूफा। हाँ। बहू भी न्यूए बोलै थी, लखावै थी, पर वो बात मैं समझ गई उसकी। हाय माँ, वो क्यूकर बोलूं? ना बेटी, तू ठीक बोलै थी, तू ओल्हा काढ रही थी ना। यो घूंघट काढना इन्हें पसंद कोन्या। अच्छा, यो नए जमाने का है। नए जमाने का सै, अपणी बहुआं का कोई किसे का ना कढवांता। अच्छा। हाँ, ओल्हे ने तो देखो ले, अर बेटी सेवा पाणी में कसर छोड़िए मतना, बड्डा गिलास भर के ले जाइए रे। ठीक है माँ, बड्डा ही ले जाऊंगी मैं, सेवा पाणी करूंगी। सै बेटी यो। ठीक सै। कटोरा है कति। अच्छा, कोई ना माँ, जब बना दूंगी, सारी चीज सै घर में। मौज सै बेटी। हाँ, जो कहेगा वही बना दूंगी मैं। बड्डा गिलास भर के ले जा। ठीक सै माँ। मैं एक बार देख आऊं, डांगरां का। ठीक सै माँ। ल्यो फूफा। के ले आई? दूध। फूफा? हाँ, तो फूफा ने तो फूफा ही कहूंगी। चोखा, कम तै कम जी ला ले फूफा जी। बोलण की कतिए सोधी कोन्या। आए बहू कोन्या बढ़िया। के ले आई रे? दूध जी फूफा जी। दो बार लाण की तो टाल मार, our no करे, एक बार कह लिया कर फूफा जी, ठीक है? Our you दूध ले जा, दूध पीण का टाइम कोन्या इब, चाह बणा ल्यावै, दूध में पत्ती गेर ल्या इसमें। मखा इतनी गर्मी हो रही है, के चाह द्यूं, मैं तो दूध करके लाई थी फूफा जी। मन्नै खाड़े में ना छोटना बढ़िया, ठीक? ठीक सै फूफा जी। इमे पत्ती गेर ल्या जा। जुकर आप कहोगे न्यू कर लूंगी मैं, इसमें पत्ती गेर के ल्याऊं। हाँ। बेरा ना आजकल के बाळकां नै कती बोलण की तमीज नी, सीधा लठ सा मारैं सैं। बेरा ना के इनके घरक्यां नै शिक्षा दे राखी सै अक ना दे राखी, न्यू तै म्हारे उड़ै बाळक इसी आ रही सैं, दोनों बहू कती न्यू नाश करणी आ रही हैं, बोलण की तमीज नी कती। सुधर जाएंगे कोई ना। हे बेबे, इसा चाणचक दिख्या बाळकां का फूफा, मेरे तो तले के सांस तले रह गए, ऊपर के ऊपर, अर धक्कड़ धक्कड़ होकर दस्त बण गए। क्यों? चाणचक आदमी आण में घरां आधी चीज पावैं, आधी ना पावैं, सो बात हो सै। आगी। आगी, ताता सुला दिया नी बाळकां नै? कड़ै ताता सुला दिया है, वो ल्याई थी दूध। अरे वो मखा ले इमे पत्ती गेर ल्या, 1 घंटा हो लिया, इब दूध पीण का टाइम है, बता। ओहो, दूध तो कुड्डा नै पी ले। मखा इमे पत्ती गेर ल्या, चा बणा ल्याएगी। कोई ना, पत्ती गेर ल्याऊंगी। यो खार मत खाया करे, बुढ़ापा आ गया, सेवा पाणी करवाणी है ना। अर तै नखरे ना चाले, जिसा दे दे ना। तो कड़ै चाल के जा रही थी? मैं डांगरां नै देखण गई थी। डांगरां नै देखण गई थी? मैं ला आऊं खड़े हो तै, पर वे बैठे थे। डांगरां नै देखण गई थी अक लैटरिन में गई थी? ओ जाए रोए। जाए रे। तू भी है ना, कति बहन की बहन मारै सै। बेरा कोन्या थारा, या हिदायत तेरी नणंद की सै। खागी अर भाजैगी लैटरिन में, खागी अर भाजैगी लैटरिन में। सिस्टम खराब कर रहे हो, थमनै खाण पीण का किमे बेरा ए कोन्या। कुड़बे के कुछ खाणा चाहिए। ओहो। ओहो। जब तो ये घर में बनवा दी, जी करे जब चले जा। अर खाण पीण की रही बात, क्या का तोड़ा सै, जी करे जो ढाल खा ले। हाँ, सुड़े जाया करो फिर। अर मंडे रहा करो, सूरां की तरियां। गले तै तलै उतरण देता होगा, कळियारा सै तू। मन्नै बेरा सै। मैं कळियारा सूं, रहण दे। हाँ। बकवास लाग रही करण। तन्नै तो तेरी सासू ए खेत री थी। हाँ, सासू तो सासू ए थी। लो फूफा जी। क्या मैं नमकीन बिस्कुट हैं? फूफा जी, है कोन्या। मैं खाली चाह तो कोन्या पिया करता। मेरी माँ लियागी, बेरा कोनी था पाओगे। चाणचक आ गया, ल्या के कोन्या धर राखे थे। चोखा ना ल्या के धर राखे थे, के करूँ थारा? माँ, फिर रोटी टूका बना दूँ? और बेटी बनानी है सै? बना ले, के पूरा चीनी का कट्टा गेर ल्याई मैं कह रहा। आए माँ, घणी मीठी सै। चाह तो ठीक थी। ले जा, कोई ना पींता। ए बेटी, तो घणी फीकी पीवै सै। ते मैं थमनै ना ही सेवा पाणी करणी हो तो नाट जाओ। ना। ठीक सै। इसी कोई बात कोनी यार। सेवा पाणी तो मेरी सासू ए करया करती। इब मैं फीकी बना ल्याऊंगी, जुकर कहोगे न्यू कर लूंगी मैं तो। हाँ जी, रहण दे के मन्नै और किमे देख ले। पी ली चाह भी थारी। देखे बात सुणे, इतनी सुथरी चाह बना के ल्या री सै, अर के मानेगी नई नई बहू? के मानेगी? सूर तो होणा चाहिए, हैं? कम तै कम पूछ ले। ले रोटी बनवाऊं सूं कळियारे। कम मीठे की पीऊंगा, तन्नै बताई कोन्या होगी रे। बता दियो जब कौन सा तेरे नाक तलै आवै है। अरे मैं भीतर लोटूं सूं, होक्का पाणी के मैं भिजवा दिए। मीनाक्षी। हाँ माँ। बेटी, रोटी टूके नै तो छोड़ दे, पाछै बना लिए। हाँ। एक होक्का भर के दे आ। ठीक सै माँ, दे आऊंगी। हाँ, कमरे में गया। अर बेटी का कहे सुणे का बुरा ना मानिए। ना माँ, बुरा तो के मानना, फिर भी न्यू आया कि मैं खा पी ते लेवे, न्यू बता। वा बात बेटी तेरी ठीक सै, पर यो फौजी सै, खाणा ना पीणा ना, कानून कानून छाटणे। अरे बेटी, के आड़ै यो सारी उम्र डटेगा, 5-4 दिन डटेगा, कर दिए सेवा पाणी, क्यूँ बुराई भलाई ले ना माँ, मैं तो कर दूंगी, मैं तो कुछ ना कहती, मुंह में तै काढेगा, मैं तो बना दूंगी। हाँ, जाके तेरी बुआ ने कहेगा यो। चीज न्यू उल्टी भेजे जे थोड़ा दुख तो आवे सै ना माँ। न्यू तो कहूँ सूं बेटी, काली ना मानने, तेरा फर्ज है बनाना। ना माँ, ठीक सै, सेवा पाणी में तो कसर छोड़ा ना। अर ऊँ बेटी, फेर भी तेरी बुआ ने सुणावेगा यो जाके ने, उन्हें कौन सा यो बसण दे है, वा तो बेचारी बोलती ए कोन्या, सूधी सै। चलो कोई ना माँ, ये व्यवहार का के कर सकां, हम तो कुछ नहीं कह ना बेटी, सकते हैं। एक होका भर के दिए। ठीक सै माँ। ओहो, कोन्या भाई, मजा तो ससुराड़ में सासू ए आगे था भाई कती। न्यू कती आगे आगे हांड्या करती रे, याद आवे सासू तो भाई। ठीक सै, जो कर रही सै ये, जितनी कम सेवा करेंगी उतनी बत्ती दुखी करूंगा। ल्यो फूफा जी, ताजी कर कर बढ़िया भर के ल्याई सूं। ले आई? हाँ, ले आई। पी ल्यो। अच्छा। बढ़िया। हाँ फूफा जी, के बात होगी? मारोगे के? मारेंगे, इसमें मारण की कित तै बात आगी फूफा जी? इसमें के करके ल्या रही सै? बिना आग धर के ल्या रही सूं। आग तो धर के ल्या रही है, इसमें बिना ठेकर भी टेक्या करें, बिना ठेकर का कर ल्याई। ठीक है फूफा जी, ठेकरी का भर ल्याऊंगी, दे द्यो। ना रहण दे, कम तै कम मैं होके ही वो ना करया करता। ठीक है, ठीक सै, जिसा भर ल्याई। ठीक सै फूफा जी। पी लूंगा इब तन्नू तो बता द्यो। थारी मर्जी, किमे कर लो। ठीक सै। मैं के बीड़ी पीऊँ सूं, यो को उड़ण लग गया पतंगा सा। चाले होगे बेबे, यो तो जल गया, जल रहा सै नया कुर्ता। आए माँ। हाँ बेटी, आए बेटी, देखिए पतंगा लाग रहा है ना। माँ, तू ये पतंगे देखे जा, अर जो मेरे पतंगे लाग रहे वे ना बूझिए तू। तेरे क्यां के पतंगे लाग गए बेटी? तू न्यू कह सेवा पाणी कर बेटी। हाँ, करया कर मेहमान की, मेहमान भगवान बराबर हो बेटी, दुआ दिया करे। माँ, तेरी मन्ने सुण ली, अर मैं करूँ भी हूँ। वो जो मेरा फूफा जी जो कह है ना, वो मैं द्यूँ भी हूँ और पूछूँ भी हूँ, बता द्यो। दस तो जिब, और कसर के रहगी? कसर तो सारी ए रहगी। के बात होगी, तू क्यों गरम हो रही? दूध दिया, दूध नहीं पिया, चाह दी उसमें यो तेज है। माँ, मन्ने कदे होका भरया, तू बता दे। ना, ना भरया बेटी, मैं तो इतनी ना तेरा सुसरा सै नहीं। ना मेरा घरां पापा पिया करता। अर यो मांग तांग के होका ल्याए, अर होका भर के भी दिया। भर के दिया, उसमें भी उसने नाक चढ़ा लिया। के बोल्या? उसमें भी कमी काढ़ दी। यो के बिना ठेकरी का भर ल्याई। ओहो। यो कोई भरणा होया। काली ना माने बेटी, बात सुन, तू रोटी बणा अर मेरे तै दे फोन। मैं रोटी बणाऊंगी, पर माँ मैं दे के नहीं आऊंगी, दे के तू आओगी, मैं नहीं जाऊं। मैं सारी चीज बणा दूंगी, नाटती नहीं, पर दे के तू आओगी, मैं नखरे ना ओटूं। दी भी जाऊंगी, तू बणा दे। अर ले, मेरे तै फोन दे, मैं तेरी बुआ ने बुलाऊंगी, तू बणाओगी ना रोटी, 1-1.5 घंटा तो लग जागा। अर यो भैंस वाला रहा, ई भाई तेरी बुआ ल्या, इसी करड़ी करड़ी कहूंगी। माँ, अपने घर में कोई नखरे नहीं दिखाता, मन्ने तो आदत नहीं, न्यू बता। ए बेटी, काली नहीं मान्या करते, आदमी माणस की आदत हो जा ना, तो अपने घर शर्मावे ना, असनाई में शर्मावे। जो मिल जाए सो वो खाणा चाहिए, न्यू बता। फोन दे, नहीं बनाया डग्गा कोन्या। सही कह सै बेबे। अर मैं भी इसने सहारा दे दूंगी तो या उसने सुणा देगी। अर आगे ओली सोली बोल पड़ी तो फिर यो बुआ ने भाषण देना। अर बाळक ताई सुणेगा बेबे। मैं तो शर्मांती न्यू नहीं कहती बेटी कुछ कह। ए माँ, ले फोन, मैं ला दूं। मेरी बुआ तो बढ़िया होगी, मेरी बुआ ते भी ना फेटी सूं। ना, ना, तेरी बुआ ठीक सै बेटी, घणी बढ़िया। कदे वा भी मेरे ऊपर। ए बढ़िया तो यो भी सै, पर फौजी दिमाग हो रहा सै। ले मिला दिया। कर ले। बुढ़ापे में हिंदू बिगड़्या करे। तने कम सुणे सै। ए, हेलो। हेलो, राम राम भाभी। अरे राम राम, राम राम, तेरी दो बार राम राम। आज क्यूकर याद कर ली नणद? अरे यो सूरज आ रहा। अरे राम, वो उड़ै जा रहा सै? और आड़ै आ रहा सै, तेरे तै बता के नहीं आया? कड़ै बता के आया, छोरे तो न्यू सोचे थे अपने मामा के जा रहा सै। अर ले और किते इसके भाईचारे में जा रहा होगा, म्हारे तो न्यू कोसा कोसा भी ना थी, अक वो घुमाणे जा गया। अच्छा, यो तो फेर आड़ै आ रहा सै, अर इसका कुछ नाक तळै आंता ना। कितनी बढ़िया चीज बना के दे ले, उस सम नाम धर दे, म्हारी बहू तो निरी काली मान रही सै, न्यू कर तू। हाँ। देख, तै खड़ी खड़ी आ जा, पर आ जा तू। अच्छा। ना, इब आई हमने के बेरा था कि यो उड़ै जा रहा सै। इब आई मैं, तू चिंता ना कर, यो तो कह्या सुणी में आ रहा सै। ओहो, जब बते का दिमाग खराब हो रहा सै, मैं भी कहूँ इतना तो यो कदे फालतू ना बोल्या करता। अर पर इब तो यो खारसा खा रहा बालकां पे, तो यो मूड खराब करके उड़ै तै आ रहा सै। हाँ, उड़ै तै, इसका मूड तो मैं करूँगी आए पाछै ठीक, मैं इब आई। आ जा, आड़ै तो जुलूस दिखाइए ना, अर फेर अपने घर जाके चाहे कुछ कह लिए। इसी बात पे मन्ने के अपनी इज्जत अच्छी ना लागती, अपने भाई भतीजे की अच्छी ना लागती। हाँ। क्या बात है, ऊपर कह दी। फिर न्यू कह दी, नणद, इब बहू आ रही सै, मान ले तुम ऊपरा तळी दिखोगे, कह्या सुणी, बहू सुणेगी, के कहेगी? न्यू करके कह दी, काली ना माने तो मेरी कहण कुहाण की। इसी नणद बावली ना सै, न्यू बेरा सै अक को ढाल छो मारणा चाहिए, अर आदमी तै को ढाल कोसी कूण में ले जाकर बात कहनी चाहिए, मन्ने सारा बेरा सै। वो तो मन्ने बेरा, तू जितनी समझदार है, तेरा भला होगा, तावली आ जा, इतना हम खाणा दाणा बणावां सां। इब आई मैं, तू चिंता ना करे। ठीक सै, राम राम। राम राम, राम राम। ए, उतर गए सांस से। आण का आप सोच लेगी, मन्ने भी मुश्किल सी हो रही सै। मैं तो धोरै जाके भी ना बैठती, के बेरा के का खड़्या हो जाएगा। मीनाक्षी है। हाँ माँ। ले बेटी। होगी बात के कैसे? होगी। आ जाएगी 1 घंटे में, इतने में खाणा दाणा तैयार होगा। ठीक सै, मैं बणा दूंगी, मेरी बुआ की भी बणा दूंगी, तुम सब सारे खा लियो। हाँ, तेरी बुआ की भी बणा दे। बणा दिया ना? ए माँ, बणा दिया। करण करण भूखा मरता होगा, तड़क्यां का आ रहा सै, छेछरा ना कुछ नहीं खा लिया सै। सही कहे माँ। फिर दे आंती बेटी। ना, मैं ना द्यूं, ब्रेड का हलवा बणाया सै माँ, कदे सूजी का ना खावे। ले बेटी, मैं दे आऊंगी। और माँ तू ए ओट ले, मेरे पे कोना सुणी जाती न्यू। ए बेटी, कोई ना, के गुमड़े लिकड़े सुणन में। बड्डे आदमी की सुणे ना, वो बढ़िया होया करे। बड्डे की सुण ली, न्यू मान ले घी की नाल आगी। ए माँ, मन्ने आदत कोनी, क्यों तू सुणाती कोनी, तू इतनी प्यार तै राखे सै मन्ने, मन्ने आदत है तो वो बात तो ठीक सै, पर बेटी काली नी मानिए। ठीक सै। अर तेरी बुआ पोंछण हो रही सै, अपने आप समझ लेगी, क्या नाम ना कहनी सै। ना, मन्ने भी न्हा धो के सूट बदल लिया, मेरी बुआ होगी मका। हाँ, सही हो गया बेटी। हाँ। न्हा धो ली। ए, इतने वे घाल दे रोटी साग। ठीक सै माँ, घालूं सूं। देख किसे सटरके मारै सै। सूरज, ले। हाँ। हलवा खा ले। के ल्याई हलवा? एक कती घी तरै सै ऊपर के। घी तो तरै सै, यो कती सफेद पड़्या है। यो खाण का सै? सफेद कोन्या, यो इनका ब्रेडां का इसा ए बण्या करै। काचा पड़्या है, सफेद कोन्या। ले जा अपने। खागा के ना खा? कोन्या खांदा, खवाओगे जब बता के मैं खाऊंगा। साच ले को थी, अब मैं ना ले जाऊं। ले जा अपने ने, ईसा होता होगा हलवा। चोखा। रवे का बना के ल्याऊं कि चून का? किमे बना ल्याओ थम। ठीक है। किमे कह दे सै, अपने मन की बतान्ता ना, अर फेर नाम धर दे सै। मेरे तो समझ में नहीं आती, तेरी सेवा करां तो क्यूकर करां? पेट भर दो, ठीक है। भूखे नै नींद आवैगी और क्या होगा? मन्नै तो भूखे नै नींद आ रहा लोगां नै और। ये बावली बात तेरे पे सुनी। भूखे नै तो नींद 3 दिन भी ना आवै। भूखे नै आया करे। पेट में कुछ घल्ले जिब नशा बण्या करे नाज का। चक्कर आ गया, मन्नै तो भूखे नै नींद आया करे, तो मैं बना ल्याओ। सो जा जब तू। हाँ। थोड़ी स्याण सो ले। सवाओ के खवाओ, खवाओ तो हाथ ना किमे। बता, आड़ै तो के बढ़िया तरियां मैं जोड़ लोटै सै। देखिए के सुथरे ओटड़े लिकड़े आए। जमाना तो सारा ही बदल गया, पर यो ढूंढ नी बदल्या। न्यू ए दादा लाई सै। अर जाए रोए के मेरे तो पातले की धरती काढ दी। इसा भाभी का फोन आया, बता 20 मिनट नै ना आड़ै आके मुंह माथा देख्या है, अर हमने सोचा अपणे मामा के जा रहा सै, यो नी काबू में आवे। ल्या, संभालूंगी। ए बेटी। हाँ माँ, ले रोटी भी मन्नै तो बना दी, सब्जी बना दी। इस सब्जी के लायक कोन्या तेरा फूफा। मेरा तो इतना दिमाग खराब हो गया, इतना बढ़िया हलवा और उसने खाया नहीं। न्यू करी, अरे माँ, एक गंठा। न्यू बता तू, न्यू कह धोळा बतावे, दूध पड़ेगा ब्रेड के हलवे में तो धोळा ही बनेगा। धोळा ही होगा बेटी, फिर उन्हें कौन समझावे? फौजी दिमाग। मेरा दिमाग खराब हो गया, न्यू कर तू एक गिलास सीत का भर दे। अरे इतना मोटा गंठा दे दे बिना चीरा। ठीक सै माँ। चाब लेगा। ठीक सै। दे तावली सी दे मन्नै। ए रेखा। राम राम भाभी। राम राम, राम राम। ठीक सै ना? अरे कती बढ़िया। राम राम। राम राम बेटी, बूढ़ सुहागण हो, तेरा सुहाग बण्या रहो बेटी, उठ ले, बस, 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 जींती रह। ए ले बुआ, तेरी बुआ का झोला धर। शांति होगी, तू दिखगी। के हो गया? मींह बरगी बाट देखण लाग रहे थे हम तो। न्यू ए कर दिया होगा उसने। उनका तो बर्तन बेरा ही सै। मन्नै बेरा सै, उसके कानून नै तो मैं ओड कर दी, वो कानून घणे छाटै सै, घिसा दी उन्हें मैं कती। फिर तूने एकला क्यों आण दिया करे बरे? ना बेरा था मन्नै, हमने तो सोची, ओ जाया करे बेटे की, माँ बेटे की, और बीच में बोल पड़्या, और वो तो जाके हमने सोची मामा के गया, मन्नै के बेरा वो आड़ै आ रहा है। ओहो, मैं पहले ही कहूँ थी, अब तू तो बेधक का भाज रहा सै। छोरे नी सोचे, अगले दो चार दिन मामा के गया होया होगा, हमने तो कोसा कोसा भी ना सोची थी, आड़ै पाछा देखेगा के। बैठ के बतला ले, दुखी हो ना, सै। देख, तू के करतूत है। के सुथरा बहू ने ब्रेड का हलवा बनाया। उसके नाक तले किम्मे ना आवे, वो तो किम्मे बना ले, हलवा कहेगी तो खिचड़ी मांगेगा, खिचड़ी कहेगी तो लापसी मांगेगा। ओहो, न्यू करे सै वो। हाँ, घरे। बुआ, तन्ने क्यूकर ओट लिया? इतने साल मैं तो न्यू ए सोचूं सूं। ए बेटी, इस तै बूझ ले के न्यू ए थी, मैं लांबी ठाडी थी, के कानूनां नै घिसा दी मैं। मेरी छाती जाणै थी, पर मैं उसनै ओट रही सूं। तेरी छाती जाणै सै ना, हाँ। डटै कोनी थी तो चलिए जावे। फिर के करूं? अगले पाछले की इज्जत बहुत मुश्किल हो डाटणी। सही बात है, वो तो हाँ। तन्ने बहुत डाट्या। के करूं फिर? ले, बड़ा सही वो कड़ा। तू तो यो हलवा खा लिए अर कमरे में सै, तू तो यो रोटी साग दे दिए। मैं तो पाछे खा पी लूंगी, पहले उसने देखूं मैं। ठीक सै। चाय पानी बना दूं मैं। ठीक सै बेटी, पहले मैं दे आऊं तेरे फूफा ने। ठीक सै। 20 मिनट ना आड़े भी नहीं डट रहा, देख के बेइज्जती करा रहा सै। हे भगवान, देखा ना सोवे है, जणू आड़े मंत्री आ रहा है, सुना है के? ये तू खा ले पहले तो। तू कड़े जाएगी मेरी सासू की आड़े? बसां में बैठ कर, ऑटो में बैठ कर आगी, हैं? तू आ गया तो मैं नहीं आगी? तू न्यू बता के हम सारा लग गया आड़ा आए ते। लोग क्यों बदनामी करवा रहा है? ओड बड्डा खंडवे धोती आला तू, के कहेंगे? अक आड़ै आके पड़ गया। घणी मत बोलन, मारूंगा आड़े थप्पड़, सणकती हांडेगी, ठीक सै? मेरे तो साबत मर गए मारते मारते, मार मार के ढो ली मैं ते। शर्मा लेगे, मैं ससुराड़ में लाग रही इतनी बोलण। ससुराड़ है जब बता तने इस कमरे में समझाऊं, तेरा घर होए ना और तो पंचायत के बीच में जा खड़ा कर दूं। ए, तू न्यू बता दे एक बे, किमे सारा लग गया। असनाई तो एक दिन की हो है, दो दिन की हो है, तीसरे दिन चूतड़ां पै लात मार के काढ देंगे। ठीक, अपने ओट्या करै, बेला मारेंगे तो छां में भी अपने गेरेंगे। फिर अपने ओटेंगे, मैं ना जानता, ठीक सै? आड़े कै दिन बजा लेगा, न्यू बता दे मन्ने। कोन्या जांता, बाज रही है मेरी ते। अरे तू तो बालक की तरियां हठ करै, बेला कोन्या जाता, जाता क्यों ना? अपने तो अपने हो, जब न्यू कह दी, बेला या आंगली कटी जब दर्द, या कटी जब दर्द, उनका बाप सै तू। फिर बाप सै, बोलण की तमीज है उननै। क्यों, क्या कर दिया? ये कर दिया। अपने बाप वाला फर्ज निभावे है। कोड्डा बेइज्जत तो नहीं बोलते। अरे देख ले, या बहू के संभाल ना करती अर के मेरी भाभी ना करती। आया जब नै तन्ने टूकना तोड़ लिया, राबड़ी चाहिए तो फलाना, यो नहीं तो यो, न्यू छेछर करया कर किसे का आके, हैं? खा लूं रोटी अक ना खाऊं? घरां चाल के खा लेगा ना, वा इज्जत सै। मैं तन्ने कहूं, टूकना तोड़, पहले मेरी गेल चाल, अर उन्हें मैं समझा लूंगी, ठीक मैं न्यू कोन्या जा, ठीक सै? और ढोलक बजाऊं जब चालेगा? वे ना समझे। समझेंगे क्यों ना? कहे तो वे समझ जाएंगे, ना समझेंगे ना, अर तो अपना न्यारा चूल्हा घाल लेंगे, दो पोवांगे अर दो खाएंगे। तन्ने दुख नहीं होण दी, पिलसण लेण लाग रहा तू। तू क्या ना खाया, तू न्यू बता, साबत उम्र होगे, कमाते कमाते क्यों बदनामी का बंदा फिर है? पिलसण नै उननै क्या है ना, नाटूं सूं। फिर यो बोलण का इतना रोला सै और के है, साबत उम्र ते मेरा हो लिया, तन्ने लठ देते देते, मत कवावे तू सारी। तो पटका मारने की और कुछ ना, इतनी बोलण लाग रही। ए मेरे राम। ए मेरे राम। तू मेरा हाथ ला के दिखा दे, ठीक है? घणा बोलण लाग रहा। ले जा अपनी रोटियां नै। ले, मत खावे। अर वो ने किसा हलवा बना रख्या था, ब्रेडां का था, वो दूध गेरे पीछे था, वो रंग बदल जाया करे। तेरे ये छेछर आड़े, आपणे तो संगवा लिया करे, दूसरा कोई ना। मेरे दिमाग नै मत खराब करे, ठीक है? तेरे तो ये तो कानून फौज में थे, अर ये तेरे आड़े है, अर ये आड़े गट गए आके नै। अरे घरां चाल, या बताऊं, राजी खुशी थोड़ी कहूं अर घणी समझ। मैं घरां नहीं जानता, मैं अपने किते अकेला रह लूंगा। एकला क्यूकर रह लेगा तू? आज जला के जा रही हूँ तेरी गेल्यां, पैंडा कोन्या छोड़ूं, इतने मरूंगी इतने। बतेरा बियाबान पड़्या है, आड़े ते भी लिकड़ जाऊंगा मैं। चाल कित चालेगा? कोन्या। तेरे तू आगा अर मैं पाछा पाछा। चाल कित चालेगा? तू तो क्यूकरे भी लिया दिया ना, सासू की आड़े। समझा दूंगी। चाल तू। ये देख बेचारी। चाल कित चालेगा? तेरी लांगड़ मैं भी नहीं छोड़ूं, कित चाल। न्यू क्यूकर, न्यू क्यूकर ही नणद। ई तो तू जाण दे, यो न्यू कहे मैं ना रहूं, के न्यू कहे पण मैं रहूंगा। ठीक सै। अपने सूट ले जा, अपने रोटी टुक्का खा। नहीं, जड़ै यो होगा, उड़ै रोटी भी मिलेंगी और टूक भी मिलेंगे। तेरे सूट तो पाछे ले जाएंगे, यो चला गया ना तो मेरा तो घर उजड़ जाएगा। ना, ना। तेरे सूट फेर ले जांगी, इब ना, इब तो यो हंग्या ही पाया मन्ने। तू जा घरां भाभी, घरां जा। मेरे पाछै आण की जरूरत नहीं सै, अने घरां रह। कती भी ना। ठीक है। तेरी गेल चालूंगी, तेरे बिना मेरा के है? मेरी गेल क्या मन्ने लेगी? सूरज, अरे दिमाग खराब कर रही है। इसके कहे सै, तू आन के ससुराड़ी में जुलूस काढे, तन्ने शर्म नहीं आती? इसने शर्म नहीं आती। देखे, के शर्म, या कोई गलत कर रही है? मन्ने कोनी आती शर्म। अपनी ना रखो अपने घरां। जा भाभी जा, मैं ना छोड़ूं कती। जड़ै जीवागा उड़ै जीऊंगी, जड़ै मरागा उड़ै मरूंगी। ए बेबे, हाथ जोड़ के सारे बहन भाइयां ने, ए बेबे, मेरे पर मुसीबत आन पड़ी, तम बताइयो के करूं? बेबे, सुन ल्यो बात मुसीबत की। मैं हो री 55 साल की, अर बेबे, मैं चाहूँ रिटायरमेंट। अर बाहणो, तम न्यो मत मेरी इसने बेटे की बहू पूछियो, अक वा ताई देसी कित गई। बेबे, रहूं तो मैं आड़े ए, झलक तो मैं फिर भी न्यो कर द्यांगी, पर बेबे, मैं थकावट मानू हूँ। क्यों मेरा बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल, अर बेबे, मैं है ना, अपना रेस्ट करना चाहूँ सूं बाहणो। अर बेबे। जीजी बताऊं, घणी बड्डी छोटी ना है, मैं न्यू चाहूं बे 5-4 साल और लागे रहवां, इसमें के मना है, पर बे या मतलब बत्ती थकान मानगी, अर बीपी भी होवे है, कई बीमारी जो इसी हैं, जो एक आधी बे लाचार हो जा है, तब बे छोड़ दे ना, तो देख कमेंट में मन्ने दुखी ना करियो बे। ना बेबे, दुखी करोगी ना, उड़ै थारा थप्पड़ भी मारेंगे, आन का जोर सी छोटी होगी, और हलवा खा के आवेंगे। हलवे खा के आवेंगे। सही बात है बे, मन्ने दुखी ना करियो। राम राम राम।